कि जैसन राज चलैला सपा उ परिवेश ना होई। कि अरे जैसन राज चलैला सपा उ परिवेश ना होई। अरे नेता के केतनो बनी मगर अखिलेश ना होई। कि यह बार का लहरिया बड़ी करारी बा। कि यह बार का लहरिया बड़ी करारी बा। और तो हम लोग से बता दें ये भैया अब की बार साइकिलिया चिलम पर भारी बा। कि सोचनी है कि तोहन लोग से बता दी ये खबरिया वहीं ताजा बा। कि अरे सोचनी है कि तोहन लोग से बता दी ये खबरिया वहीं ताजा बा। अरे आने वाली 10 तारीख के सपा का सरकार बनता। ये तो पूरा यूपी का इरादा बा। कि इतना तो मजनुआ भी ना पिटाल हुई लैला के प्यार में। कि अरे इतना तो मजनुआ भी ना पिटाल हुई वो लैला के प्यार में। अरे जितना हमन के बेरोजगार छात्र पिटा गए नहीं जा है बीजेपी के सरकार में। कि बहुत अत्याचार भइल यूपी के किसान पर। कि अरे बहुत अत्याचार भइल यूपी के किसान पर। 200 रुपया लीटर तेलवा बिकाइल साहू जी के दुकान पर। अरे अब महंगाई ना सही है भैया अब तो हमारा जी खाली साइकिल के निशान पर।